80 ਨਾਲ ਰਾਤੀ ਨਾ ਸਨੇਹ ਵੀ ਥੱਲੇ ਕੋਲ ਹੋ ਗਿਆ ਪਰ ਨਹੀਂ ਨਾ ਦੇ ਦੇ ਪਰ ਦੀ ਚੀ ਸਨੇਹ ਬੁਲਾਇਆ ਬਾਰੀ ਕੱਲ ਫਿਰ ਪਦ ਲੇਟ ਪਹੁੰਚੇ ਮਾਈਲ ਸਰ ਵੀ ਠੀਕ ਨਾ ਰਹੀ ਕੋਈ ਸਵਾਲ ਕੁਝ ਪਹੁੰਚ ਗਿਆ ਅੱਲਾ ਕੀਤਾ ਨੰਬਰ ਵੀ ਚਾਣ ਰਾਤੀ ਵਾਪਸ ਆ ਕੇ 4:30 ਵਜੇ ਜੇ ਨਾ ਆਇਆ ਖੋਲਨੇ ਵੀ ਖੋਲਣਾ ਵੀ ਕੱਲ ਮੈਨੂੰ ਰਾਤ ਹੈ
पौने तरफा नहीं माशाल्लाह। तरताली फेरे मारे जी पंजाली बन गए चौधरी रेहान इकबाल साहब एम ए जटाले बाद चौधरी मनशा खान शाइन सेवन स्टार क्लब वाले अपनी जॉब नदी करो जी बाद हाजी चौधरी जमीर हुसैन साहब चकबराम मैर मोहम्मद हुसैन साहब टोक मकरब चौधरी इब्रार बिशर साहब गरमाला चौधरी दावीर मसाऊ जानसेव बाबा चौधरी नजीर अहमद मरहूम चमट आयमा जट्टा ए जमींदार अपनिया जोगा मगर प्यार रखो जी साढ़े आए दे मेले दे मौसी रहमान जमींदार जनाबे चाचा चौधरी मरदान चमन साहब आयमा जट्टा अपनी मुकम्मल टीम ने तशरीफ लाए जी आया सत बिस्मिल्लाह वेलकम जनाबे चौधरी मोहम्मद फारूक साहब बोकन।